नमस्कार। हमारा चैनल समृद्ध भोजपुरी में आप सबके बहुत बहुत स्वागत बा। हम सलील, सभ्य और मर्यादित भाषा में जौना में भाव, संदर्भ आ सार भी रहे गावे की कोशिश कैले बानी। आज हम गावत तनी एगो बारात लौटाने के गीत। ठीक लागी तो लाइक कमेंट जरूर करब सभे और चैनल के सब्सक्राइब कर ना भूलाइब सभे। इससे हमारा प्रोत्साहन मिली और आप सबकी तुरंत नोटिफिकेशन